चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। और ई कत्थन नम्है अख़आ कला का नम्है ओन्टा चलआ लगी रई अक्कुन कुँड़ुख़ एजुकेशन, इद रई टेलीग्राम रई संगी बगरो, टेलीग्राम रई और कुँड़ुख़ एजुकेशन ओन्टा व्हाट्सएप ग्रुप भी रई। जे टेलीग्राम नू एन शेयर नंजकादन व्हाट्सएप ग्रुप गही लिंक, अइय्या जोड़रआ ओंगदर होरमर, और जोड़रअर की एन्नेम कुँड़ुख़ बचआ ओंगदत होरमत नाम। गुचा लाइव बरा संगी बगरो। ताकि नाम बुझुर नखरना मेन्ता एरोत। चले ओन्टा ने बरचका रअदर अबड़र कमेंट नना चिआ संगी बगर। ताकि कमेंट बरआ लगी कि मा एंगा पता चलरओ कालो। काहे कि कमेंट नन्नन हूँ बड़ी प्रॉब्लम बरआ हेर्री। तो एन्दराम भी कमेंट नना चिआ। और ने हिकदर आद हूँ एंगा पता चलरओ कालो। काहे कि बग्गे मल लाइव बरदर, ढेरे बरदर होले गा बल्ला हरदन, मगर तनी मनी रअदर होले एन बढ़िया से अख़दन का ने हकी ने मल्ले है, मतलब तो कमेंट नना चिआ। और नम्है ग्रुप नू भी शेयर नना चिआ। कमेंट नना संगी बगरो, और नाम अक्कुन और बुझुवाली एरोत कम से कम 20 गो, 30 गो, और चाँड़े चाँड़े एरोत। जैसे 39 नंबर गही मेन्ता एन्दरा रई। अच्छा, बाकी कमेंट नना लक्कर आद मल बरआ लिया, कमेंट नना लक्कर का मला। कमेंट नना लक्कर होते, काहे कि बग्गे कमेंट नन्ते रहत रअदर और अचानक कमेंट मल बरआ हेर्री तो एन एकासे बओन मल नना लक्कर होते मल बरआ लिया। चले तो कमेंट बरआ लगी पता चलरा केरा। और 39 नंबर गही नम्है मेन्ता एरा लगदत इसन, मइय्याँ खोता की अब्बी तेंगा तो एन्दरा हिकी, तो इदे ही निम्है बरआ हेलरकी रई मदगी पूँप जे ईद मानिम उतारा रई। है मला, इदे ही मानिम उतारा B मनो कालो मदगी पूँप। अन्नेम 40 नंबर एरदत नाम, खैका कंक ती अम्म उरखी तेंगा तो एन्दरा तली, खैका कंक ती अम्म उरखी तेंगा तो एन्दरा तली। ऑप्शन रई तीनी छतना, ततखा, कुलहू, हुका। तब इदी गही मेन्ता एन्दरा मनो कालो 40 नंबर गही उतारा। कमेंट नना संगी बगरो, खैका कंक ती अम्म उरखी। ओ अच्छा, लाइव चैट गही ऑप्शने मल रहचा है मला। ओ, मनी काली मिस्टेक हटरी काली कभी जभी। तो ठीक रई, अब रओ और अक्कुन नाम 40 गो दौ से एकदम चाँड़े चाँड़े एरोत। तो 40 नंबर गही मेन्ता एन्दरा मनो कालो, खैका कंक ती अम्म उरखी तेंगा तो एन्दरा हिकी इदी ही मानिम उतारा। तो 40 गही C बरचकी रई, कुलहू, जे कि एकदम मानिम उतारा रई, है मला। और अगर एन्ने ओन्टा अगर मेन्दन निमन एन्ने हन्नी मेन्ता बरओ होले एकासे ननोर कि ओन्टा कंक चिच्च उगली, तब इदी ही उतारा एन्दरा मनो कालो तेंगा तो संगी बगरो। बुझुवल दिम रई, ओन्टा खैका कंक चिच्च उगली। एन्ने अगर मंजा केरा तब एन्दरा इदी गही उतारा मनो कालो अख़दर होले। काहे कि एन्ने भी नमा गे अख़ना रई तबे नम नेकआ नू मेनोत का ओन्टा कंक, ओन्टा ख़ैका कंक चिच उगली, एन्दरा हिकी तेंगा। चले, दव उतारा, मानिम दव उतारा बरचा, का इदी ही दव उतारा मनो कालो बंदूक, जे एकदम दव उतारा बरचा। तो बचते बचते नमा गे ई सब सन्नी सन्नी चीजन भी अख़ना रई। अन्नेम नाम गुचा एरदत मुन्द नंबर मेन्ता एरदत गुचा। ओन्टे आली मेर मेर इरखी, एन्दरा हिके? ओन्टे आली मेर मेर इरखी, एन्दरा हिके तेंगा। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो? 41 नंबर मेन्ता रई और ऑप्शन रई मकरा, चरखा, सिम्बाली, तिंगली। ओन्टे आली मेर मेर इरखी, तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो? कमेंट ननके। अच्छा, और नम्है व्हाट्सएप और टेलीग्राम ग्रुप नू भी शेयर ननके चिके कटी, ताकि अबड़ा संगी बगर भी नम्है जुड़ुर कालो टेलीग्राम और व्हाट्सएप नू। ओन्टे आली मेर मेर इरखी एन्दरा हिकी तेंगा, काहे कि ढेर बग्गे रअदत तो थोड़े नमा गे भी बचआ गे दव लग्गी। तो ई नम्है ओन्टे आली मेर मेर इरखी, इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो। 41 गही B बरआ लगी। ओन्टे आली मेर मेर इरखी। चले कोई बात मल्ला, 41 नू कन्फ्यूजन मंजा केरकी रई। काहे कि ये नम्है बाते के साथ एन्ने और ऐसा रई दिम कि ईद मनो कालो कन्फ्यूजन अन्ने। लेकिन नम्है 41 गही मानिम उतारा मनो कालो A, मकरा। मकरा नाम एरदत का एन्देर ननी अद जल्ली कमी कोंड़ा कोंड़ा गुसन। और एन्ने भी नाम एरदत के मकरा मेर मेर इरखी है मला। हाँ, तो नम्है 41 गही A मानिम उतारा मनो कालो। अन्नेम गुचा B एरदत नाम, ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ारई, तेंगा तो एन्दरा हिकी? ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ारई, तेंगा तो एन्दरा हिकी? ऑप्शन रई खन्न, B रई ककड़ो, C रई चुमा खारो और D रई ततखा। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके। इदी ही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो? ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ारई, तेंगा तो एन्दरा तली। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो D, Sulekha केरकेट्टा बआ लगी D, जे कि मानिम उतारा रई, इदी ही मानिम उतारा मनो कालो D। अच्छा, चुमा खारो मने एन्दरा मनी, इदिन कमेंट नक तेंगके तो। चुमा खारो मने, ई ऑप्शन रई ओन्टा चुमा खारो, इदी ही मने एन्दरा मनी अदिन कमेंट नक तेंगके। काहे कि नाम सिखरआ हेलरकर रअदत है, मला एन्दरा समझ नू मल बरओ तो मेन्ना रई, मल बुझुरओर तो, अब बुझुरओर तो दव कत्था रई। चुमा खारो, ईद हूँ का इंटरेस्टिंग कत्था रई, इदिन अख़ना चाड़ जैसन। काहे कि पद्दा खोप्पा नू ईद चलरते रहत रई, मनते रहत रई। सितुआ, मानिम दव कत्था रई, दव उतारा बरचा, सितुआ, चुमा खारो मने सितुआ मनी। और इबड़ा तो मने अख़ते रअदत नाम। 43 नंबर नम्है मेन्ता रई, ओन्टा आली पैरिम एमआ खजरआ की देवता नू उक्की। एन्दरा मनो कालो इदी ही दव उतारा, कमेंट ननके, ओन्टा आली एमआ खजरआ की देवता नू उक्की। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट ननके। ऑप्शन रई कट्टू, बागिरका, ओसंगी, चुल्हा। तो 43 गही उतारा बरआ लगी A, कट्टू, जे कि मानिम उतारा रई, है मला। अन्नेम 44 नंबर एरदत, ओन्टे कुक्कोस लज्जे ती नुखरकी, ओन्टे कुक्कोस लज्जे ती नुखरका कुद्दस तेंगा एन्दरा हिकी। इसन कुक्कोस और फिर नंजका रई कुद्दी। इसन ओन्टे कुक्के लज्जे ती नुखरकी कुद्दी तेंगा एन्दरा हिकी। तब एन्दरा हिकी, इदी गही उतारा 44 गही एन्दरा मनो कालो। 44 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो तेंगके। ओन्टे कुक्के लज्जे ती नुखरकी कुद्दी एन्दरा हिके। 44 गही ए बरआ हेलरकी रई। तो नम्है 44 गही मानिम उतारा मनो कालो, बी मनो कालो बाघिरका। बाघिरका नाम एरदत कि बाघदा दा बकी नुखारी काली और मनी काली, हाँ, मतलब नम्है चुट्टी करे। तो इदिम इदी दौ उतारा मनो कालो बाघिरका। अन्नेम नाम एरदत 45 नंबर, ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उटई, एन्दरा हिकी। ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उटई, एन्दरा हिकी। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उटई, एन्दरा हिकी। ऑप्शन रई, सुई, उर्संगी, कुंडी, कूम। सुई, उर्संगी, कुंडी, कूम। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 45 गही ए बरआ लगी सुई, जे कि मानिम उतारा रई। इदी गही मानिम उतारा मनो कालो ए, सुई। अन्नेम 46 नंबर, ओन्टा कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्ख मल्ला पहें उइय्या कादस। एन्दरा हिकी, ओन्टा कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्ख मल्ला पहें उइय्या कादस। एन्दरा हिकी। ऑप्शन रई ऊरू, चुमा खारू, इंजो, ककड़ो। सुलेखा केरकेट्टा 46 गही बी नना हेलरकी रई। तो 46 गही बी चुमा खारो मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 47 नंबर, ओन्टे मन्नु ओन्टे एकला अतखा एन्दरा तली। ईद भी अकय मेन्ता रई, नाम सन्नी बेड़ा नू मेनला लक्कत, नाम अपने अपने नू। ओन्टे मन्नु ओन्टे एकला अतखा एन्दरा तली, बैराखी, जिन्हो, केड़ा, इबसा। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, ओन्टे मन्नु ओन्टे एकला अतखा एन्दरा तली। तो 47 गही बी बरआ लगी जिन्होर। और जिन्होर मने एन्दरा मनी कमेंट ननके, जिन्होर मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना गही चिहुट ननके। एन्दरा इदी गही दौ उतारा मनो कालो अदिन। तो जिन्होर मने नम्है मनी काली मकई। अम्मा, 47 इसन गा ए ठीक रई, मगर एन जिन्होर मने बाचका चिकन एन्दरा मनी, तो मकई। ठीक रई। और 48 नंबर नम्है मेन्ता रई, टटखा मन्नु खेसो गमछा, तेंगा एन्दरा हिके। टटखा मन्नु जिन्होर मने मक्का, दौ रई, दौ कत्था। टटखा मन्नु खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके। 48 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। टटखा मन्नु खेसो गमछा एन्दरा हिके, इदिन तेंगके संगी बगारो। टटखा मन्नु खेसो गमछा, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। अदिन तेंगना गही चिहुट ननके। 48 नंबर गही बी बरआ लगी मरचा, जे कि मानिम उतारा रई संगी बगारो, इदी गही मानिम उतारा बी मनो कालो। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, मुन्द मेन्ता एरदत, नाम अक्कुन नाम मुन्द नाख गो रअदत, यानी तीन चार गो रअदत संगी बगारो, तो होरमर कमेंट नना गही चिहुट नना है मला, ताकि एंगा भी दव लग्गो, और होरमी मेन्ता इसन सेब्बा सेब्बा रई, एन्दरा भी ओत्था मल्ला। अन्नेम नाम एरदत 49 नंबर, कितका मेढ़ो खाड़ एमआ काली, तेंगा एन्दरा हिकी। कितका मेढ़ो खाड़ एमआ काली, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन एरा संगी बगरो, डोंगा, कुंडी, किचरी, कुल्ला। तो 49 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके। कितका मेढ़ो खाड़ एमआ काली। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कितका मेढ़ो खाड़ एमआ काली एन्दरा हिकी। तो 49 की मनो कालो C, जे कि मानिम उतारा रई, सुलेखा केरकेट्टा गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 50 नंबर एरदत नाम, ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला एन्दरा हिके, घोड़ो, हाथी, हकुड़, हनुमान, बंदरा। ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला एन्दरा हिके तेंगा संगी बगरो। और नाम पाँच छे गो खाली हन्ने एरोत, बुझुर नखरना एरोत, और इदिन नाम मुंजोत इन्ना। नेला इन्नम फिर नम्है 7 बजे ते नाम फिर एरोत। 50 गही B उतारा बरआ लगी, ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला एन्दरा हिकी, तो इदी गही मनो कालो हाथी, B मनो कालो। अन्नेम 51 नंबर एरदत, उनी मुखी पहें एका पुल्ली एन्दरा हिकी, उनी मुखी पहें एका पुल्ली। ऑप्शन रई एक्का, कंक, बोक्खे और मन। और खाली नाम पाँच छे गो एरोत बुझुर नखरना संगी बगरो और इन्ना ता सेशन नाम मुंजोत। तो चाँड़े चाँड़े उतारा नना, उनी मुखी पहें एका पुल्ली, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई एक्का, कंक, बोक्खे, मन। तो 41 गही D उतारा बरचा, जे कि मानिम रई। अब 51 गही, अब 52 नंबर एरा संगी बगरो, अम सिम्बी गही माने एन्दरा हिकी तेंगा कमेंट नकी। अम सिम्बी गही माने एन्दरा हिकी अदिन कमेंट नकी तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई इंजो, गुंगही, चेप्टा सिम्बी, मोखा। चेप्टा सिम्बी, मोखा। तो 52 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, अम सिम्बी एन्दरा हिकी। तो 52 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, इंजो, है मला। अम सिम्बी एन्दरा हिकी, तो इंजो हिकी। अख़दर की अम ती बाहरे ओथरा इंजोन, होले आद खेओ कालो। अन्नेम 53 नंबर एरदत नाम गुचा, इंजो A मानिम उतारा रई। 53 नंबर एरदत एरा, बेगर ठिठवा गही पंडरू नोल एन्दरा हिकी। बेगर ठिठवा गही पंडरू नोल एन्दरा हिकी। ऑप्शन रई कोहड़ा, बिलंती, खोट्टा, B। 53 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, 53 नंबर गही एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। 53 नंबर गही इदा नम्है 58 तक रई, यानी और पाँच गो मेन्ता रई खाली, बग्गे मल्ला, और पाँच गो खाली मेन्ता रई। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, बेगर ठुठवा गही पंडरू नोल एन्दरा हिके, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो। एग, अंडा। 54 नंबर एरा, तंग्यो झगड़ा ही तंगदा सुन्दरा ही। D, हाँ, D मानिम उतारा मनो कालो, तंग्यो झगड़ा ही तंगदा सुन्दरा ही, तेंगा एन्दरा हिके। 54 नंबर, तो 54 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो, ऑप्शन रई तेताली, केड़ा, पान, जम्बू। तंग्यो झगड़ा ही तंगदा सुन्दरा ही। मनीष टोप्पो, C बरआ लगी, पान। अच्छा, सुलेखा गही भी 54 गही C बरआ लगी, जे कि निम्है मानिम उतारा रई, पान। अन्नेम 55 नंबर एरा, तंग्यो खसखस तंगदा चिकन, एन्दरा हिके तेंगा। तंग्यो खसखस तंगदा चिकन। ऑप्शन एरा, टटखा, कठड़ा कोसा, मदगी, कोरंजो। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तेंगा संगी बगरो। तंग्यो खसखस तंगदा चिकन तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई टटखा, कठड़ा गोसा, मदगी, क्रोंजो। मनीष टोप्पो B नना हेलरकदस, सुलेखा गही हूँ B बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो कठड़ा गोस्टा, यानी कोसा बाने गही मतलब रई, जे कि नाम होरमत मोक्खा रअदत तो तेंग घोखदन, है मला। अन्नेम 56 नंबर एरदत नाम गुचा, ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो एन्दरा हिके। ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई खोट्टा, एड़पा, ढेंकी, कुक। तो ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो एन्दरा हिके। ऑप्शन रई खोट्टा, एड़पा, ढेंकी, कुक। सुलेखा केरकेट्टा गही D बरआ लगी। और संगी मन, कमेंट नू संगी बगरो। तो ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो कुक, जे कि एरा सकदर नीम गिनती ननर की सात गो रई, है मला। जैसे केरा दू गो हेब्दा, दू गो मंजा केरा, मुई नू दू गो रई, चार गो मंजा केरा, और हन दू गो, छे गो मंजा केरा, और ओन्टा बई सात गो मंजा केरा। अन्नेम 57 एरा, कुल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा हिके तेंगा। कुल नू अंगली, कुक नू पखना, इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। ऑप्शन रई ढेंकी, पट्टा, मुद्दी, जाता। इदिम खाली दू गो मेन्ता नम्है बचरकी रई संगी बगरो इन्ना ता सेशन ता। कुल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा तली तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई ढेंकी, पट्टा, मुद्दी, जाता। ई मेन्तन खाली बुझुरना गही चिहुट नन्ना रई, बाकी बाद इदी तो पूरा सेब्बा मेन्ता मनो कालो। 47 गही C बाचकी रई सुलेखा केरकेट्टा, 47 गही C, जे कि मानिम उतारा रई। आ मनीष टोप्पो D बअर करदस, जे कि मानिम उतारा मल्ला। पहें कोई दिक्कत मल्ला, चिहुट नंजस अकय दौ। कुल नू अंगली, कुक नू पखना। जैसे कि नाम एरदत का हनी अंगली नू एरदत, तो अंगली नू एरदत का इद आदिम मा मना हेलरकी रई। कुल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा हिकी, तो ईद हिकी मुद्दी, अंगूठी, है मला। 58 नंबर रई, ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस, अन्तले बीसा कादस, तेंगा एन्दरा हिके। ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस, अन्तले बीसा कादस, तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई ठठरस, कुम्हरस, बनियस, महरस। ता इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। इन्ना ता लास्ट मेन्ता रहचा इदिम संगी बगरो। तो सुलेखा केरकेट्टा गही 58 गही B बरआ लगी और मनीष टोप्पोस गही भी B बरआ लगी, जे निम्है मानिम उतारा रई। अकय दौ ओन ओरे ते हनी सुलेखा केरकेट्टा बंचकी रहचा जे एरकन के हुरमी गही मानिम उतारा बरते बरचा, है मला। तो अदिन एरा की लग्गा लगी कि निम्है प्रैक्टिस एकदम दौ रई। और दौ कत्था रई संगी बगरो अख़ना रई। और एन तेंगा हेलरका रअदन अक्कुन ईद नम्है हिन्दी नू टूड़का रई, जे नम्है अक्कुन एन बचतआ हेलरका रअदन, आद नम्है इबड़ा द अक्कुन एन्दरा नू टूड़का रई, इबड़ा टूड़का रई हिन्दी नू। लेकिन नमा गे कुँड़ुख़त गे नम्है स्पेशल भाषा रई तोलोंग सिक्की संगी बगरो, जे तोलोंग सिक्की भी अख़ना चाड़ रई। तो नीम कमेंट नन्ते रअके, निमा गे एकासे लेखे एन्दरा चाहिए, अदिन कमेंट नन्ते रअके, होले एन एन्देर ननोन अन्ने लेखा एन वीडियो डलना गही चिहुट नन्ते रओन। जैसे अक्कुन तोलोंग सिक्की नू भी नमा गे अक्कुन अगर मेनोन चिओन तो मा मनो, जैसे कि अक्कुन तोलोंग सिक्की नू एरा नम्है का खा ती स्टार्ट मा मनी, पा फा ती स्टार्ट मनी। ईद मंजा केरा पा, ईद मंजा केरा फा, ईद मंजा केरा बा, ईद मंजा केरा भा और ईद मंजा केरा मा। अन्ने मनी काली फिर ता, फिर था, एन्ने बेसे नम्है तोलोंग सिक्की मनी। तो इदिन नमा गे अख़ना चाड़ रई। देवनागरी लिपि नू हूँ टूड़का रई। तो हाँ, इबड़द अक्कुन नाम एन्दरा एरदत के इबड़द नाम एन्दर नू रई, इबड़द देवनागरी लिपि नू इबड़द टूड़का रई। लेकिन नम्है कुँड़ुख़त गे नम्है स्पेशल भाखा एन्दरा हिकी तोलोंग सिक्की, जे अक्कुन निमन तिंकन, नम्है पा फा ती स्टार्ट मना, इदा की पा, इदा की फा, इदा की बा, इदा की भा, इदा की मा। इन्ने रओ। फिर उसके बाद फिर नम्है स्टार्ट मनी ता था मनी, इद मंजा ता, इद मंजा था, इद मंजा दा, इद मंजा धा, इन्ने नना नना रई, जे इदिन नमा गे अख़ना चाड़ रई, तो ना इदिन एरोत उसके बाद नमा गे अबड़त समझ नू बरओ। हई सर बआलदस, तो निमा गे जब तोलोंग सिक्खी भी सिखना रओ होले नीम कमेंट ननके संगी बगारो, ओन ओरे ते ननर की सिखोन, फिर उसके बाद आ तोलोंग सिक्खी करे, पुथी गर अइदे मेन तेंगोन पुथी एसकन ख़क्खरो, फिर आ पुथिन एरर के हेंदर के बचना मनो, या तो फिर एंग्है गुसन ढेर बग्गे खीरी रई, अबड़ा खीरिन भी तेंगर की, या तो जे एंग्है गुसन हिंदी नू भी खीरी गुट्ठी ईरका रअदन, अबड़ा खीरिन ओन्द्रअर की एन तेंगोन और बग्गे से बग्गे आलर गुसन कुँड़ुख़ कछनखरआ गे अबड़न प्रेरित ननोन, है मला, अबड़न उकसओन। इदिम चिहुट रई संगी बगारो, और कमेंट नन्ते रअके, और एन 7 बजे फिर लाइव बरओन संगी बगारो, जे कि ओरे नू ओन्टा खीरी एन नन्तोन, और उसके बाद फिर जे नम्है इसन अक्कुन 58 नंबर तक मंजकी रई, हने बुझुवल बरचकी रई, और ई आगे ते 80 नंबर तक, 85 नंबर तक, यानी नाम और बआ सकदत 25 गो बुझुर नखरना एरोर, जे नीम प्रैक्टिस नना के बरके 25 गो बुझुर नखरना रओ और 25 गो बई तुर्रा रओ, यानी 50 गो मेन्ता ईद मनो कालो। और ओन्टा एन एन्देर ननोन संगी बगारो, ओन्टा एन खीरी लेले ओन्द्रोन, जे आ खीरी नम्है ओरेन रओ, फिर उसके बाद खीरी के बाद नाम ई मेन्तन मेनोत। है मला, 7 बजे हुरमी ते ओरे नू खीरी तेंगोन, हुरमी ते ओरेन खीरी मल रओ, हुरमी ते ओरेन नम्है मेन्ता रओ, फिर मेन्ता के बाद खीरी तेंगोन, फिर खीरी तिंका ख़ोख़ा नम्है खीरी तेन मेन्ता मेनोन और आद मुंजरो कालो। तो 7 बजे बरके और भी निम्है संगी बगारिन जुड़रा बके। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला।